जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। नइ मिलिस एम्बुलेंस सुविधा, पिकअप म युवती अउ मां ल इलाज कराए ले गे। सक्ती जिला म भारी दर्दनाक अउ शर्मसार कर देवइया घटना। मामला सक्ती जिला के मालखोदा ब्लॉक के मुक्ता रहवइया अनिता कुमारी सिदार, उमर 31 साल के, जेकर कल मतलब 23 तारीख के अपन मां गुरबारी संग ग्राम पंचायत कचंदा एक दशकर्म म शामिल होए आए रहिन। अमेराडी के बीच सड़क मार्ग म पीछे ले आवत एक मोटरसाइकिल म साइकिल लेके जावत गाड़ी चलावत पीछे ले ठोकर मार दिस। देखत ही देखत लोगन मन के भारी भीड़ जमा हो गइस। मौका म लोगन मन एम्बुलेंस ला लगातार संपर्क करे के भारी प्रयास करिन, फेर पीड़ित ला एम्बुलेंस तक नइ मिल सकिस। आप मन देख सकत हवा, घटना भारी दर्दनाक हे, फेर शर्मसार कर देवइया घलो हे, काबर पीड़ित ला समय म एम्बुलेंस तक नइ मिल सकिस। मजबूरी म आनन फानन म पिकअप मतलब डग्गा म युवती अउ मां ला मालखोदा के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र इलाज कराए ले गई, जिहां युवती दम तोड़ दिस। सिर्फ समय म एम्बुलेंस के सुविधा नइ मिले के कारण एक युवती के सड़क दुर्घटना म मौत। हमर चैनल के जम्मो देखोइया मन ले अपील कि यातायात नियम के पालन करव। अगर युवती हेलमेट लगाए रहतिस तब भी युवती के जान नइ जातिस। सावधान रहव, सतर्क रहव। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की रिपोर्ट।